दोस्तों, आज हम एक्सप्लोर करने वाले हैं भारत के एक ऐसे शहर को जो ऑरेंज सिटी के नाम से पूरे विश्व में प्रसिद्ध है। जी हाँ, हम बात कर रहे हैं नागपुर सिटी की। नागपुर महाराष्ट्र राज्य का तीसरा तथा भारत का 13वां सबसे बड़ा शहर है। इस शहर को महाराष्ट्र की उप राजधानी होने का भी दर्जा प्राप्त है। नागपुर अपने संतरे के लिए पूरे भारत में प्रसिद्ध है, जिसकी वजह से लोग इसे संतरा नगरी या orange city of India के नाम से जानते हैं। वही वर्तमान कालखंड में नागपुर दुनिया में सबसे तेजी से उभरते शहरों में से गिना जाता है। वही आपको जानकर काफी गर्व होगा कि इस शहर को देश के कुछ सबसे स्वच्छ और सुंदर शहरों के लिस्ट में जोड़ा गया है। और दोस्तों, यदि हम इस पूरे नगर के न्यूमेरिकल डेटा को देखें, तो साल 2011 में किए गए जनगणना के अंतर्गत नागपुर सिटी की कुल आबादी तकरीबन 24 लाख के आसपास थी और शहर के 90% लोग पढ़े लिखे वर्ग से ताल्लुक रखते हैं। वही यदि हम नागपुर शहर से जुड़ी कुछ इंटरेस्टिंग फैक्ट की बात करें, तो यह अपने खान पान के साथ साथ यहाँ के कलरफुल त्योहारों के लिए भी जाना जाता है तथा यहाँ पर अत्यधिक मात्रा में एक कृषि प्रधान शहर भी है। आज यह शहर काफी तेजी से डेवलप हो रहा है, जहां बेहतर सड़कों के साथ ही 19.4 किलोमीटर लंबी नागपुर मेट्रो सेवा भी मौजूद है, जो कि भारत का 13वां सबसे लंबा मेट्रो रूट है। वही क्या आपको पता है, नागपुर मेट्रो को भारत की सबसे अच्छी मेट्रो रेल का दर्जा भी प्राप्त है। महाराष्ट्र के शीतकालीन राजधानी के रूप में प्रसिद्ध नागपुर को रहने के लिहाज से देश के कुछ सर्वश्रेष्ठ नगरों में गिना जाता है। यहाँ चारों ओर अच्छे मॉल्स, पब्स और हरे भरे पार्क मौजूद है, जिस वजह से शहर में पॉल्यूशन लेवल काफी हद तक नियंत्रित रहता है। यहाँ का आवागमन, यदि हम यहाँ के आवागमन की बात करें, तो पूरा नगर मुख्य रूप से ट्रांसपोर्टेशन के तीन पहलुओं से जुड़ा है, जिसमें हाईवे, सड़क और रेल मार्ग मौजूद है। नागपुर के मुख्य रेलवे स्टेशन का नाम नागपुर जंक्शन है, जो कि हावड़ा मुंबई और दिल्ली चेन्नई ट्रंक लाइन पर स्थित है। इस रेलवे स्टेशन में कुल 8 बड़े प्लेटफॉर्म हैं, जो पैदल यात्रियों की सुविधाओं के अनुसार बनाए गए हैं। अर्थात नागपुर जंक्शन को भारत का A1 station की सूची में अंगीकृत किया जाता है। एयर की बात करें, तो नागपुर शहर का मुख्य एयरपोर्ट शहर से 8 किलोमीटर की दूरी पर स्थित है, जिसे डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डा नागपुर के नाम से जाना जाता है। यह एयरपोर्ट रोजाना लगभग 8,500 पैसेंजर को उनके गंतव्य स्थान तक पहुंचाता है। अब आइए एक नजर डालें नागपुर के सुनहरे इतिहास पर, तो तकरीबन 395 वर्ग किलोमीटर के क्षेत्रफल में फैले नागपुर का इतिहास अपने आप में कई ऐतिहासिक विरासत को समाहित किए हैं तथा यह शहर कभी प्राचीन काल में विदर्भ राज्य का प्रसिद्ध नगर कहलाता था। वही ऐसा कहा जाता है कि नागपुर शहर की स्थापना देवगढ़ के गोंड राजा बख्त बुलंद शाह ने 1703 ईस्वी में की थी, जिसके तत्पश्चात 1960 तक यह मध्य भारत राज्य की राजधानी था। यहाँ आज भी गोंड काल की कई भव्य इमारत है। और आइए, अब आखिर में जान लेते हैं नागपुर शहर के खान पान और मन को मोह लेने वाले यहाँ के कुछ मनोरम पर्यटन स्थल के बारे में। तो खाने की बात करें, तो यहाँ के लोग ज्यादातर ताड़ी पोहा, वड़ा पाव, समोसा चाट और मछली करी आदि खाना पसंद करते हैं। और घूमने फिरने के हिसाब से आप यहाँ पर दीक्षा भूमि स्तूप, रमन विज्ञान केंद्र, लता मंगेशकर musical garden, dragon palace मंदिर, अक्षरधाम मंदिर और यहाँ रामटेक का किला भी घूम सकते हैं। उम्मीद करते हैं आपको यह जानकारी जरूर पसंद आई होगी। अगर आप महाराष्ट्र या नागपुर के आसपास से या नागपुर शहर से हैं, तो वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब जरूर कीजिएगा। मिलते हैं अगली वीडियो में।